पड़ जा जान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इसकी शक्ल नहीं देखी? नहीं देखी। शेर खान, अगर तू सच्चा मुसलमान है, हाँ। अल्लाह ताला, नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नीर, मक्का मदीना की कसम खा के बता, तूने इसकी शान नहीं देखी? अल्लाह ताला की कसम, आबे खमखम खीर की कसम, जमजम, मक्का खदीना की कसम, मदीना। मुझ पर उर्दू कम आवे जी। एक काम कर। हाँ। अपने बच्चों की कसम खा। शाहरुख की कसम, सलमान की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम। अरे कितने हैं? 40 हैं जी। और घरवाली कितनी है? पाँच। पांच घरवाली, 40 बच्चे, मतलब आठ एक एक है। हाँ। इसने तो कुतिया को भी फेल कर दिया। सब अल्लाह ताला की देन है जी। हैं? अल्लाह ताला की देन है, अभी तो और करूंगा जी। म्हारले न्यू कह दे, शेर का बच्चा एक ही अच्छा। हम ना करे, ये इतने करे हैं। एक टाइम वो भी आ सके, ऊपर अल्लाह नीचे मुल्ला, तम भी कर करो। एक काम कर। हाँ। ये कुरान शरीफ को हाथ में उठा, क्योंकि सच्चा मुसलमान कुरान को हाथ में लेके झूठी कसम नहीं खाता। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। यो ठाणी हाथ कुरान तने, ठाणी हाथ कुरान तने, कसम खुदा की खाणा है। खुदा पाक की कसम, मुझे ना जाणू पता ठिकाणा। खुदा पाक की कसम, मुझे ना जाणू पता ठिकाणा। लड़की। जी महाराज। तैयार हो जाओ। किस चीज के लिए महाराज? ये सच्चा और पक्का मुसलमान कुरान शरीफ को हाथ में लेकर कसम झूठी नहीं खा सकता। अच्छा। इसका मतलब तू चालबाज, तू झूठी है, और मैं तुझे हिंदुस्तान के सेनापति पे इल्जाम झूठा लगाने के मुकदमे में सजाए मौत देता हूँ। महाराज, मैं झूठ क्यों बोलूंगी? मेरा क्या फायदा महाराज? बता। फायदा? तेरा फायदा, पैसे कमाने का फायदा। अरे पैसे चाहिए तो मैं पहले ही मांग लेती महाराज से। ना, ना, तेरे मोटी रकम चाहिए थी। महाराज। मोटी रकम चाहती थी। ठीक है महाराज, अगर आपको लगता है कि मेरी गलती है, मैं झूठ बोल रही हूँ महाराज, तो ठीक है, आप जो मुझे सजा देंगे मुझे मंजूर होगी। लेकिन महाराज, कहते हैं कि मरने से पहले मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। महाराज, मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है कि मैं शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ महाराज। हम तो नहीं करते तेरी इच्छा पूरी। खामखाई, हम तो ना करते। तो मैं भी आपकी बात नहीं मानूंगी महाराज। अरे हम तुझे मरवाएंगे, सजाए मौत देंगे। दे। तो मेरी इच्छा भी पूरी करनी होगी महाराज। दो इनके। कर दो जी इसकी इच्छा पूरी, 5 मिनट बात करना चाह रही है। चलिए। हो। हे साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, जाप सिंह की गोरी से, जिसने नटनी समझ रहा यार, जाप सिंह की गोरी से। कहाँ? रुको जी, मेरा पेट खराब हो रहा है, छोड़ो। अरे, कहाँ जा रहा है? कहाँ जाता है? मैं फ्रेश हो हूँ जी एक बार। नमाज पढ़ने जा रहा हूँ जी मैं। इधर आ, तेरा कलमा पढ़ूंगा, रुक। अरे नीच, तू जिसने नटनी कह रहा है या चाप सिंह की गोरी से? जी महाराज। ए बेटी, अगर तू सोमवती थी तो तन्ने आके क्यों नहीं बता दी? नहीं महाराज, इसने ये जो इतना बड़ा, इतना गंदा इल्जाम लगा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था महाराज। सज्जनों, अकबर इतना शक्तिशाली राजा हुआ है कि वो किसी के आगे नहीं झुका, लेकिन आज इस बात का भेद खुलने पे एक हिंदुआणी के सामने गोडे टेक के हाथ जोड़ के अकबर बैठ गया। ओ नीच! जिल्ले इलाही। अरे न्यू तो बता दे, जिल्ले इलाही की इसी तिसी मार दी तन्ने तो। न्यू तो बता दे, जब तन्ने इसकी शान शकल नहीं देखी, तो वो तिल का निशान कहां से देख लिया? अरे कमीण, तूने कुरान की कसम खाई, अब हम तुझे सजाए मौत देते हैं। जी, रुको जी, 2 मिनट। और चाप सिंह को बाइज्जत बरी करते हैं। 2 मिनट की बात सुन लो जी। हाँ, बता। मैं 2 मिनट बात करवा दो जी। क्या कहेगा? तू धर्म बाण सै। महाराज। बाण भी मत पड़े, इनके बेबे भी चाल है। तू धर्म बाण सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। ओ बेगराज इंसाफ करण यार, ओ मालिक सजा जोरी सै। बेगराज इंसाफ करणिया, मालिक सजा जोरी सै। कैलाश चंद ने करया बंद, कैलाश चंद ने करया बंद, सत बीरां का अजमाना।